व समय बजि कार्यक्रम नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या ग्वसालय् जुयाच्वंगु कार्यक्रमया सभाया नायः, मू पाहां नेपाल मजदुर किसान पार्टीया श्रद्धेय अध्यक्षज्यू, दबुलिइ च्वंदीपुं पासापुं, सकलें थाकालिपुं हनेबहःपुं, अले मेपुं पासापुं। नेपाल भाषा साहित्य तःमुंज्यां अःवया न्हू पुस्तात गय् यानाः सुसंस्कृत यायेगु धायेगु छगू मुख्य लाँकुकः यानाः वयाच्वंगु दु। न्हू पुस्तात झीसं बांलाक हने यंकेगु। झी नकतिनि न्यना, झीथाय् खपय् जक स्वत धाःसा, न्याय यलय् याःगु खानात धाःसा नां त्वनेगु समस्या दु। फोहोर मैला गय् यानाः बन्दोबस्त यायेगु समस्या दु। प्रदूषण अटक्के मदये खाने मरु हे झी मनूतय्त थ्व झीथाय् 753 वटा स्थानीय तह दय्कः दु, गामपालिका, नगरपालिका। व सदरमुकामय् फुक्कं नं लां दय्केगु, स्कुल दय्केगु, अस्पताल दय्केगु, अले मेमेगु विकासत यायेगु। छथाय् जक मनूत वये माला च्वंच्वंगु अःया स्थिति खः। थुकित घटे याये माला जक झीसं सरकारत नं धाये च्वंच्वंगु खः। मेगु झीगु देशया बारे थन खँ जुल, झीगु सीमा भारतं अतिक्रमण याःगु। थ्व फुक्कं झीसं स्वयाबलय् झीके प्रमाण चाहिँ प्यंगू तकलक खान्दौ योजनाक झीगु भूमि खः धायेगु, लिम्पियाधुरा, कालापानी, लिपुलेख धायेगु प्यंगू चाहिँ तकलक हे खान्द। छगू सुगौली सन्धि। सुगौली सन्धि 1816 मार्च 4 खे जू। व सन्धिके छु च्वयातल धाःसा महाकाली खुसि पारि जक भारत जुइ जक च्वयातःगु योजना। महाकाली खुसि गनानं वइगु जक स्वबलय् व लिम्पियाधुरा धायेगु छगू पहाड द, थाय् द, व थासय् नं महाकाली खुसि थकं झी कचामचा चिचारां खुसि वय, अले तःधां खुसि जुइगु योजना। लिम्पियाधुरा धायेगु थासं वइगु। अय्जूगुलिं सुगौली सन्धि अनुसारं झीगु भूमि भारतं न्हू नक्साखे गाभ्याःगु योजना छगू प्रमाण थ्व। मेगु 11 सालया जनगणना, 18 सालया जनगणनाखे व लिम्पियाधुराया गांत फुक्कं नं जनगणना याःगु योजना झीगु नेपाल सरकारं। झीपिं मनूतय्त आनाच्वंगु व भागय् इमिसं भारतं काल नक्साखे गाभ्याः। झीसं 11 साल व 18 सालय् जनगणना याःगु। अले मेगु तिरो पुलताय्तःगु, मालपोत पुलताय्तःगु योजना अनापं जनतातय्सं झी नेपाल सरकार काये। व नं भ्वं द, अकियागु फुक्कं डकुमेन्टत, झी कागजपत्रत, झी थ्व सिंहदरबारय् नापं च्वंगु पुरातत्व विभाग अनानं चाहिँ ताय्तःगु योजना प्वका प्वका। अय्जूगुलिं पुलांगु भ्वंत फुक्कं वांछ्वये मज्यूगु योजना। व प्वकाखे व लिम्पियाधुरा, कालापानी, लिपुलेख धायेगु, नेपालयागु धायेगु प्रमाणत थ्व तिरो पुलताय्तःगु दक्व अना प्रमाण दौ योजना। अले मेगु छगू नक्सा, नक्सा दय्कूबलय् 1816 सुगौली सन्धि ज्वये न्ह्यः नं न्हापा नं नक्सा पिकूगु योजना। व नं लिपा नं यक्व नक्सा पिकूगु योजना। झन्डै 73 गू नक्सा हे पिकूगु द। 1856 तक नक्साखे बांलाक हे कालापानी धायेगु, लिम्पियाधुरा धायेगु व महाकाली नदीयागु मुहान खः। अले महाकाली नदी पश्चिमय् जक भारत खः धायेगु प्रष्ट च्वयातःगु। अले व फुक्कं भूमि नेपालयागु हे जक नक्साखे नं क्यतातःगु योजना। अले लिपा हे इमिसं बिस्तारं नक्सा चाहिँ व झी उत्तर पश्चिमपाखे थेकं चुच्वः वंच्वंच्वं पिहां हे च्वं द। व नक्सा चाहिँ बिस्तारं इमिसं घटे यायां याःगु योजना। तर छगू झीथाय् सरकारय् च्वंपिं मनूत पञ्चायत धय, लिपा बहुदल, गणतन्त्र वयानि सरकारय् च्वंपिन्सं थःगु देशयागु नक्सा गय् च्वनीगु धाःगु हे मधसें स्कुलय् स्कुलय् मचातय्त व चुच्वः वांगु चाहिँ मक्यंसें झीगु जमिन चाहिँ झीसं दाबी मयाःगु योजना। अतक नं सरकारं थ्व जमिन दाबी मयाः। छु जक परराष्ट्र मन्त्रालयं पिकाल धाःसा कालापानी नेपालयागु दाबी त्वःतेगु मखु धाल। कालापानी धायेगु यक्व हे थकेगु। लिम्पियाधुरा धायेगु यक्व हे उखे वानेमनि, 35 किलोमिटर उखे पश्चिम उत्तर वानेमःगु योजना। कालापानी स्वये 35 किलोमिटर उत्तर पश्चिम वानेमःगु भूभाग फुक्कं भारतत त्वःत। अखुन्हु परराष्ट्र मन्त्रालयं थ्व विवाद वयानि कालापानी नेपालयागु खः धयाः यक्व हे क्वँय् वलाक। व कालापानी थुखे वया लिपुलेख, झीथाय् लिपुलेखं तिंकर धायेगु थासय् तक नं भारतयागु सेनात हतियार ज्वंक चाइ वइगु योजना झीगु भूमिखे। अय्जूगुलिं तिंकर इमिसं मकःनि जक धाल। कालापानी व लिपुलेख, लिम्पियाधुरा तक इमिसं कयाः नक्सा न्हू दय्कला जक धाःगु जुल। अय्जूगुलिं झीसं थ्व नक्सा थें दय्कला धाःसा थें कार्तिक 15 गते इमिसं नक्सा दय्कूगु, झीसं तत्कालय् सडक सडनय् झीसं विरोध याःगु जुल। झीसं अबलय् नं भक्तपुरय् झी जुलुस यानाः, अखुन्हु 23 गते नं झी भारतीय दूतावासय् वं धर्ना बिया। थ्व जिमिगु नेपालया भूभाग छाय् मिच्याः धकाः झीसं भारतीय दूतावास मार्फत झीसं प्रधानमन्त्री, भारतयाम्ह प्रधानमन्त्रीत पत्र, विरोध पत्र झीसं बियागु खः, झीगु पार्टीपाखें। आः नं थाहा जू, झीसं आः नं थ्व हे खँ धया, झीगु देश मिच्याःगु खः धाःसा दाबी यायेमाल झीसं। अन्तर्राष्ट्रिय अदालतय् मुद्दा तयेमाल जक धया। तर आः खँ जूबलय् मुद्दा तये जी मखु धयादिल, हालाच्वंच्वना। झीसं मुद्दा तये मज्यू जक धाःबलय् भारतं छु धाल, छमिगु देश मिच्याः हे मरु धयादिल, वक्तव्य बिल। छमिगु देश मिच्याः मरु, जिमिगु देश गुलि खः उलि कयागु। उलि कयागु धाःबलय् झीगु कालापानी, लिपुलेख, लिम्पियाधुरा वान। झीगु भक्तपुरय् स्वंगू थाय् उलि जां अमिसं मिच्यात धाःगु खँ वयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं थ्व महाकाली सन्धि याःबलय् झीसं विरोध यानागु 2053 सालय्। व इलय् शेरबहादुर देउवा प्रधानमन्त्री, शेरबहादुर देउवां नं अन नुवाबलय् बालुवाटारय् झीगु भूमि खः, तर अन्तर्राष्ट्रिय अदालतय् मुद्दा तये मज्यू धाल। कांग्रेस, एमाले, माओवादी आपुं सुं हे नेतातय्‌सं अन्तर्राष्ट्रिय अदालतय् वं मुद्दा तयेगु खँ मल्हाः, खालि वार्ता यानाः लिता कायेगु जक धाल। तर भारतं छु धाल, छमिगु भूमि मिच्याः हे मरु जक धाःबलय् अब वार्ता छु याये मानि? मिच्याः मरु जक जवाफ बिया हे धुंकल नि। अय्‌जूगुलिं किलोमिटरय् तायेत योजना भारतयापिं सेनात सिमानाय्। झी 35-40 किलोमिटरय् जक झीपिं सेनात दु, अपुं नं झीपिं सेना व सशस्त्र प्रहरी सिमानाय् मच्वंसे दुने जक च्वंच्वनेगु योजना। अय्‌जूगुलिं झीगु भूमि खुल्ला सिमानाखय् मिचे जुयाच्वंगु दु। 8000 चानचुन सीमा स्तम्भ दय्‌कः तयातःगु दु भारतया। 2000 चानचुन चाहिँ भारतपाखे सीमा स्तम्भ हे मतल। चान्हय् चाहिँ डोजर हयाः झिंखे छ्यं बियु, अले खुसि बलं चुला यंकेगु। व सीमा स्तम्भ गनाच्वंगु अन हे तयेमाः जक झीगु सरकारं अःतक स्वयाच्वंगु थाय् मरु। अले भारत नाप खँ ल्हाःगु नं मरु। झीगु सीमा स्तम्भ छाय् नेपालय् धकाः सारे यानागु? थ्वयां सारे याये मजिल, खुसिं चुला यंकाः अन हे तयेमाल जक धायेच्वंगु मरु सरकारं। अःतक झीसं खँ च्वंचा। अथवा छाय् थथे जुल धायेबलय् सरकारय् वःनिम्ह पार्टीतय् नेतातय्‌त भारतया दूतावासय् बराबर सःतः भ्वय् नकेगु, गबलें सुथाय् नकेगु, गबलें बहनी नकेगु। अझ झीसं भारतया दूतावासय् विरोध पत्र बियाः जुलुस यानाः हयां पत्रिकाय् न्यंगु स्वंगुलिं च्वःगु दु, अनलाइनं प्यंगु ङाःगुलिं च्वःगु दु। मेमेगु थाय् झीसं दैनिक रूपं स्वयाच्वंचागु पत्र पत्रिका, तःधंगु पत्रिका धाइपिसं च्वये मच्वं। धायेबलय् अले मेम्ह छम्हसिनं छु धाल, पत्रकारतय्‌त नं भारतीय दूतावासय् यंकाः भ्वय् नकेगु च्वइ मखु धाल। धायेबलय् झीपिं थन सरकारय् च्वनीगु पार्टीत, ततःधंगु पत्रकारतय्‌त फुक्कसित भारतया दूतावासं ज्वंतःगु खने दु। अय्‌जूबलय् झीगु देशया बारे थुमिसं च्वइ, नुवाइ, झीसं नुवांगाः च्वयाबी धायेबलय् आशा हे मयाःसां ज्यूगु स्थिति नं दु। अय्‌जूगुलिं झी जनतात हे एक जुयाः हालेमाः जक झीगु पार्टीं धायेच्वंगु खः। संविधान दय्‌कूबलय् नं झीसं धाये, झीगु क्षेत्रफल च्वयेमाल। नेपालया क्षेत्रफल गुलि धायेगु यां संविधानय् च्वसा छकः फुक्कसिनं नेपालया क्षेत्रफल थुलि दु धायेगु सी जक धायेबलय् कांग्रेस, एमाले, माओवादीतय्‌सं च्वयेगु खँ हे मल्हाः। छाय् जक धायेबलय् भारत तंचाइ। झीगु भूमिया क्षेत्रफल च्वयेबलय् भारत तंचाइ धायेबलय् वं नक्सा हे दय्‌काः झीगु भूमि मिचे काल। अय्‌जूगुलिं थ्व सरकारय् च्वंपिन्सं व्यवस्था याःगु जूगुलिं हे जूगु खः धायेगु थुकिं नं सियाः दु। 601 संविधान सभा दबलय् बैठकय् खालि खालि 25% मवःगु संसद बैठक चले यात। 601 याम्ह 25% व दइगु मखु। अले न्ह्याबलें बैठक स्थगित जुइगु अबलय् नं। छाय् जुल धायेबलय् फुक्कं चाहिँ संसद संविधान सभाया सदस्यत नं मन्त्रालय वंगु, अले मन्त्रीतय्‌सं खँ ल्हांगु, थःथःगु थासय् बजेट यंकेगु, ठेकादारतय्‌सं मिले जुइगु, अय्‌नं संविधान दय्‌केगुलिं व्यवस्था याःगु। व्यवस्था याःबलय् व उल्लेख मजुल। अन भ्रष्टाचार जुयाच्वंगु न्हियान्हिं समाचार छिपिन्सं स्वयादीगु हे दु, न्यं जुइगु दु, टेलिभिजनखय्, रेडियोखय्, अनलाइनखय्, पत्रपत्रिकाखय् न्हिन्हिं भ्रष्टाचार जूगु खँ च्वयाच्वंगु दु। अखुन्हु छम्ह पुलांम्ह मन्त्रीं बालबाला मन्त्रीत नां कयाः धाल, का फलानाम्ह मन्त्री झोला ज्वःच्वं, छं भ्रष्टाचार याःगुलिं छन्त जेलय् यंकी, सिधा हे धाल। धायेबलय् मन्त्रीतय्‌सं हानं छम्हसिनं संसद सदस्यं छु नुवाः धाःसा, मन्त्रीतय्‌सं भ्रष्टाचार याःगु हे खः, जितः चाहिँ झुन्डय् यंकाः चाहिँ जिं थ्व खँ धायेगु त्वःतेगु हे मखु। धायेबलय् अमि अमि हे झी सर्पया तुति सर्पं खानि धायेत अमि अमि हे भ्रष्टाचार याःगु खँ अमिसं हे न्ववाच्वंगु दु। अले भ्रष्टाचारया घटनात न्हियान्हिं वयाच्वंगु नं दु। प्रधानमन्त्री उखुन्हु छकः मन्त्रीत व सचिवत तयाः थ्व न्हू मन्त्रीमण्डल गठन याये नि 4 गते, कार्तिक 4 गते पुनर्गठन याःगु जुल। अले मन्त्रीत व सचिवतय्‌त छु प्रधानमन्त्रीं धाल धाःसा, स्व मन्त्रीत सचिवत, छमिसं चाहिँ प्रधानमन्त्रीयात नं ब्येमा धयाः भ्रष्टाचारयात कमिसन नलाक थें जिं न्यंकाः जिगु नां कयाः नेम तयाः जिगु देशया ताल अजूगु। प्रधानमन्त्री, मन्त्री, सचिवतय्त धाये मवःगु, जिगु नां कयाः नेम तये धयाः। गुलिसिनं नल जि प्रधानमन्त्रीयात ब्येमा धयाः, उथाना मालपोतयाम्ह हाकिम सिधाती जालय् हां। झीसं मालपोतय् जनतातय् बांलाक सेवा यायेमाल हाकिम साहेब धयां जिं जक नयेगु ला, च्वय् ब्येमा सिधाया झीत जवाफ ब्यु। च्वय् गना ब्येगु धयां राष्ट्रपतिं नइ ला मनइ ला प्रधानमन्त्रीया म्हिचाय् थ्यनीक जिं नयाः ध्यबा मालपोतयाम्ह हाकिम। अले प्रधानमन्त्री चाहिँ माधव कुमार नेपाल खः। वय्कःयात नं झीसं धाये, थथे जवाफ बिला रे। मुसु मुसु जक न्ह्यल च्वना, छुं नं मयाः। देशया स्थिति थ्व। भूकम्प पीडित झी देशभरि 8 लाख दु। झीथाय् थन झी मेयरजिं धयादिल नगरय् दुने। अतक खय् 42 प्रतिशतं छेँ दाना जक सरकारं डाटा दय्कूगु दु। देशभरिया तथ्याङ्क खय् 100 खा छेँ दुत धाःसा 45 खा छेँ दान धाल। अले छेँ दांपिन्सं छु धाल? 3 लाखं छेँ वइ ला जक धाल। अले स्ववान छेँ दांपिं गना च्वंच्वना रे। अले झी साम्य दुचा फैचा चिकंतौ जुल के। भूकम्प पीडितया ध्यबा कयाः साम्य च्वयेगु ला रे। 3 लाखया छेँखय् जिपु मनू च्वने ज्यू ला? दुचा फैचा याना तयेगु खनी रे। गामय् गामय् अज्याःगु जुयाच्वंगु जुयाच्वना। अय्जूगुलिं सरकारयात झीसं धाये, 3 लाख याना थाना शहरय् जूसा वाये यंके धाये मगाः, छेँ दु। छेँ दां जक धायेत्यंगु दु। झीत छु धाल? असार महिनाया भित्रय् स्वंगू किस्ता कः। 3 लाखया स्वंगू किस्ता। छकः 1 लाख, छकः 80,000, छकः 70,000, छकः 1,50,000 ब्यू दु झीत। व ध्यबा कःघाये धायेत्यंगु दु। 50,000, 1 लाख, 1,50,000। स्वंगू किस्तां कायेत असार महिनाया भित्रय् कायेम्ह, अथवा पुस महिनाया भित्रय् पहिलो किस्ता कायेगु, दोस्रो किस्ता फागुन महिना, अले असार महिनाया भित्रय् स्वंगू किस्ता काये दां जक धायेत्यंगु दु। अतक खय् 100 खा छेँ दुसा 45 खा जक दु, दां खान दु। 62मासिनं, 68मासिनं अझै मदानि, 64 खा पीडिततय्सिया मदानि खःसा असार महिना भित्रय् चाहिँ दाने फइगु स्थिति मदु। अय्जूगुलिं सरकारयात झीसं थ्व समय नं बढे यायेमाः, अले थ्व अनुदान नं बढे यायेमाः जक झीसं सरकारयात धायेवं च्वंच्वनागु दु। छिपिसं मेमेगु नं झी संसद 4 गतेनिसें सुरु जुइ जक धाःगु दु, सभामुख मदु छिपिसं स्यू। सभामुख चाहिँ दय्केत संविधान व ऐनके छु च्वयातल धाःसा संसदया बैठक सभामुखं सुरु यायेगु, सभामुखं अन्त्य यायेगु जक च्वयातल। सभामुख मरुबलय् उपसभामुखं चले याये मरु धाल। अय्जूगुलिं उपसभामुखत राजीनामा बीक, अले मेम्हपति ज्येष्ठ सदस्यत सभामुख यंक मेम्ह सभामुख चुने याइ ला धायेगु खँ त दु। अले उपसभामुख जूम्हसिनं जितः हे सभामुख यं बिया जक धाल। अमि खामिले मजू चाहिँ छन्त सभामुख याये फइ मखु, मन्त्री जु, राजीनामा ब्यु जक धाःबलय् जि मन्त्री जुये। उपसभामुख धायेमाः, सभामुख मतकिं सभामुख जुयेत च्वंच्वंम्ह खः, जितः हे सभामुख यं बिया जक धायेच्वंगु जुल। सभामुख जुइफु यक्व दः धइगु नाम पिहां च्वंगु दु पत्रिकाय्। वडा तइ ला मतइ ला, राजीनामा बी ला मबी ला, 4 गते तकया भित्रय् सिये दइ। अले संसदय् नुगः मवः झीसं छुं नं विषयत दतसा झी भक्तपुरया विषयखय् लिसिं, देशया विषयखय्, झीसं थ्व लिम्पियाधुरा भारतं कःया विषय नुगः वये मवः तिनि मेमेगु विषय नं दत धाःसा छिपिसं पार्टी अफिसय् थ्व विषयखय् झी जनतातय्त समस्या जुयाच्वंगु दु जक छिपिसं धाइदिल धाःसा अले व हे खँ झीसं संसदय् सरकारया ध्यानाकर्षण याये फइ। जिं थुलि हे जक न्ववानाः क्वचाय्के। सुभाय्। यक्व यक्व।